एम हापामुनी चालन ती, चाला टोंकन ती, चाला आयोस ती आशीर्वाद होअर की एम शक्ति खुटा मुड़मा नू काल लक्कर अदम। असन उपास जो ख़क्खरकी रई पिंकी धर्म आयो गे और संगे संगे मंजू आयो गे और धर्म आयो दो चार झन आर गे उपास ख़क्खरकी रई, आद गे उपास तोड़ाई गे एम काल लक्कर अदम। असन एम 1 तारीख फरवरी 2026 का अंड़सोम असन भव्य तरीका से 10 बजे ती असन अंड़सना ही टाइम चिच्चका रई और 11 बजे लगभग, 11, 11:30, 12 बजे लगभग उपास तोड़ाई मनो कालो और बहुत ही बढ़िया से असन प्रार्थना सभा टाइप की आयोजन मनो। तो होरमारिन बआ चाहोन कि होरमार बरना की कोशिश ननके, बरना की चिहुट ननके और साथ संगे चिके, और इन्द्रिम भी निमा गे मेन्ना रई, तो एंग्है मोबाइल नंबर रई 7024421974। जय धर्मेस। ई लेखा एतकंडरा सरना नू अक्कुन प्रार्थना मना लक्की रई। शक्ति खुटा मुड़मा गही जो उपास यात्रा चलरआ लक्की, पिंकी आयो गही और मंजू आयो गही, सविता आयो गही और ढेर बग्गे आयो गही आर गही प्रार्थना मना लक्की रई। जय चाला आयो, एम्है अम्म चिअनन पत्तरके और एमा गे ई यात्रा नू सफल मना गे शक्ति सवंग चिके। जय चाला आयो। कतिम ननदम ई सुंदर बेड़ा नू। स्वागत एम ननालम ई सुंदर बेड़ा नू। अरे बाप रे, सुंदर नम्है बइयार मला, बाप रे, सुंदर नम्है बइयार। ए लेखा भड़गांव सेन्हा नू जो पैदल यात्रा मला, बाप रे, सुंदर नम्है बइयार। फूल माला एम चिअदम ई सुंदर बेड़ा नू। बाप रे, बाप रे, सुंदर नम्है बइयार। स्वागत एम ननदम ई सुंदर बेड़ा नू। एम ननदम ई सुंदर बेड़ा नू। बाप रे, सुंदर नम्है बइयार मला, बाप रे, सुंदर नम्है बइयार। बाप रे, सुंदर नम्है बइयार मला, बाप रे, सुंदर नम्है बइयार। फूल माला एम चिअदम ई सुंदर बेड़ा नू। फूल माला एम चिअदम ई सुंदर बेड़ा नू। बाप रे, सुंदर नम्है बइयार मला, बाप रे, सुंदर नम्है बइयार। जय भड़गांव धरती, जय भड़गांव धरती। जय चाला टोंका। जय चाला टोंका। जय सरना एड़पा। जय सरना एड़पा।